आप देख रहे हैं मुल्क का सबसे ज़्यादा देखा जाने वाला न्यूज़ चैनल सच्चाई न्यूज़। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हिन वक्त असां मौजूद आहियूं शेख इताद नवंदरो जे ऑफिस में। असां सां गॾु मौजूद आहिनि शेख इताद लाड़काना डिवीज़न जा प्रेसिडेंट जनाब गुलज़ार अहमद शेख साहब जन। अचो त साण सां ॻाल्हि ॿोल कयूं। साईं इहो ॿुधायो त हीअ जेका शेख इताद तंज़ीम आहे इन जो बुनियादु तव्हां विधो आहे या अॻु में इन तंज़ीम जो बुनियादु विधल आहे ऐं तव्हां हिते जेको आहे यूनिट हाणे क़ाइमु कयो आहे? बिस्मिल्लाह रहमान रहीम। पहिरियों तव्हांजो शुक्रगुज़ार आहे मीडिया वारनि जो। साईं जेको तव्हां सुवालु कयो शेख बिरादरी बुनियादु असांजो घणे वक़्त खां हलंदो रहे पियो इहो सिलसिलो पंहिंजो, पर बुनियादु असांखे तक़रीबन ही असांखे 15-20 ॾींहं थिया आहिनि जेको असां बुनियादु नवंदरो में असां विधो आहे शेख बिरादरी जो। शेख इताद तंज़ीम जेका आहे उहा मरकज़ सतह जी आहे, सूबे सतह जी आहे, उनजो मरकज़ी को चेयरमैन बि आहे या न? जी साईं बिल्कुलु। असांजा जेके तव्हां सुवालु कयो सूबे सतह वारो, असां जेके मरकज़ी आहिनि बिल्कुलु पाकिस्तान लेवल ते न, उन्हनि जा आहिनि सरदार मक़बूल अहमद शेख साहब ऐं सरदार ज़ादा फयाज़ मक़बूल अहमद फयाज़ादा पंहिंजो ममू शेख साहब जन आहिनि अॻुवाण जेके मरकज़ी ते आहे पाकिस्तान लेवल ते असांजी शेख बिरादरी इताद आहे। ही हिकिड़ी शेख बिरादरी जी ॿी बि त हिकिड़ी तंज़ीम आहे जंहिंजी जेको इम्तियाज़ साहब जो जेको PA आहे जावेद शेख साहब, उहो उनजो चेयरमैन आहे, हे बि आहे छा? न साईं उहो न आहे। असां मां इहा ॻाल्हि तव्हां बिल्कुलु सुठी कई। उन्हनि जो हिकिड़ो इम्तियाज़ साहब जो पुटु आहे फराज़ साहब जेको यूथ विंग जो चेयरमैन आहे। बाक़ी जावेद शेख जेको तव्हां चओ उहो उनजो PA आहे, उन्हनि जो को मां कोन ॿुधो आहे। तव्हां जेकी ॻाल्हि कई आहे तव्हांजे ॿुधायो उहो मां कोन ॿुधो आहे। बाक़ी फराज़ साहब उन्हनि जो यूथ विंग जो बिल्कुलु चेयरमैन आहे। बिल्कुलु हीअ जेका शेख इताद तंज़ीम आहे इन जो मरकज़ी चेयरमैन जेको आहे उहो केरु आहे? साईं असांजो सरदार मक़बूल अहमद शेख साहब वारा आहिनि। उहे त सरदार साहब आहिनि न, तंज़ीम जो चेयरमैन त सरदार मुंहिंजे ख़्याल में न हूंदो। तंज़ीम असांजी जेकी चई तंज़ीम जो हिकिड़ो असां उन्हनि जो ठाहियो आहे, उन्हनि हाली फिर यूथ विंग जो सिर्फ़ु सरदार पंहिंजो फराज़ अहमद शेख साहब इम्तियाज़ शेख साहब जो पुटु, उहो हिकिड़ो ई आहे जेको यूथ विंग जो मरकज़ी आहे, शायदि मरकज़ी आहे फराज़ साहब। त हीअ जेको शेख इताद तंज़ीम आहे इन जो जेको वजूदु आहे उनखे क़ाइमु थिए केतिरो अरसो थियो आहे, कहिड़े सन या तारीख़ में क़ाइमु कई वई आहे? साईं हीअ शेख बिरादरीअ जो जेको तव्हां सन ॻाल्हि कई इहे तक़रीबन मुंहिंजे ख़्याल में 15-20 साल थी विया आहिनि जेको शेख बिरादरी जो इतिहादु हलंदो रहे थो। जेको माशाल्लाह सखर आहे, लाड़काणो आहे, पंहिंजो पूरे पाकिस्तान लेवल ते आहे, या गंबट आहे, खेरपुर आहे, शिकारपुर आहे, इहो हलंदो रहे थो। पर उन्हनि जी माशाल्लाह जेकी बि बुनियादी आहे ऐं जेकी अॻुवाणी थींदी रहे थी, उन्हनि जो ख़ासि में ख़ासि मैसेज ऐं बुनियादु सरदार मक़बूल अहमद शेख साहबनि जो इहा जेको हिन टाइम शेख बिरादरी खे हलाईंदा रहनि था। त हाणे जेको जेतोणीकि तव्हां ॿुधायो त शेख इताद तंज़ीम जो बुनियादु पए खे त काफ़ी अरसो थी वियो आहे, पर जेका तव्हां नवंदरे में जेको तव्हां हाणे यूनिट क़ाइमु कयो आहे इन जी छा वजह आहे? साईं ॻाल्हि इहा आहे त नवंदरे शेख बिरादरी असांजी माना कंहिं में न ई सिस्टम में न ई कंहिं को ईंदो हो। हाणे असां हुनजो सभु दोस्त गॾु थियासीं, बिरादरी पाण में गॾु थियासीं, सलाह मशवरो कयोसीं, पर सरदार मक़बूल अहमद शेख साहब जे मैसेज सां पोइ असां हिकिड़ो पाण फ़ैसिलो करे मीटिंग करे पोइ असां हिकु शेख बिरादरी जो यूनिट पंहिंजो इहो ऑफिस कयोसीं नवंदरो सिटी जो। ऐं माशाल्लाह ॿियो बि तव्हांखे वाज़ु मां हिकिड़ो लफ़्ज़ चवंदो हलां, हिते असांजो साईं 500 घरनि ते मुश्तमिल आहे। नवंदरो सिर्फ़ु सिटी ॿाहिरारी अलॻि आहे, सिर्फ़ु नवंदरो सिटी में असांजो शेख बिरादरी जो 500 मुश्तमिल ते आहे। ऐं उहो असां यूनिट न पर हिकिड़ो वॾी ऑफिस सिटी नवंदरे जे हिसाब सां खोली आहे, पर असां उनखे दर्जो हाणे इंशाअल्लाह ताला नवंदरो सिटी खां पोइ बाद में इंशाअल्लाह ॿियो बि कमु इंशाअल्लाह ताला जारी रखंदासीं। हीअ जेका तव्हां ॿुधायो था त नवंदरे में जेके 500 खां वधीक घर आहिनि या 500 खां वधीक माण्हू आहिनि जेके, ऐं उन सां गॾोगॾु इहो बि ॿुधायो त जेके हिते शेख बिरादरी आहे नवंदरो ऐं सराउंड एरियाज़ में केतिरे तइदाद में कुझु ॻोठ बि शेख बिरादरी जा आहिनि के ॿधल, या सिर्फ़ु ईअं ई माना चंद माण्हू जेके आहिनि बिरादरियुनि जा कुझु ॻोठनि में शहर में? न साईं बिल्कुलु तव्हां बहितरीनु सुवालु कयो आहे। मां सिर्फ़ु तव्हांखे सिटी जी ॿुधायमि त सिटी में असांजा जेके बि आहिनि त जेके महल आहिनि, हाणे ॿुधाईंदो आहे जे पीर जो ॻोठु आहे सिटी में थो अचे, जे ग़रीबाबाद महल आहे असांजो सिटी में थो अचे। 2-3 अहिड़ा आहिनि एरिया जेके सिटी में था अचनि, उन ते 500 मुश्तमिल सिर्फ़ु सिटी जो। बाक़ी जेके विलेजिस आहिनि, विलेजिस उहे अलॻि आहिनि। बाक़ी माण्हू न माण्हू त असांजा माशाल्लाह जेके माना तक़रीबन असांजो जेको वोट कास्ट आहे तक़रीबन 6 खां 7 हज़ार असांजो वोट कास्ट आहे। जेको तव्हां माण्हुनि जे हिसाब सां ॻाल्हि कई उहा वोट जे हिसाब सां 5-7 हज़ार वोट आहे पंहिंजो शेख बिरादरी जो। हीअ जेको हिन वक़्तु जंहिं लोकेशन ते असां मौजूदु आहियूं नवंदरो जेको शहर में ऐं शेख इताद जे ऑफिस में,
त ही लोकेशन जेका आहे हिन में PS कहिड़ी आहे, उनजो MPA केरु आहे ऐं MNA केरु आहे हितां जो? हा साईं, हितां जो PS10 आहे। PS10 ते मोहतरमा आदि फ़िराल टालपुर साहिबु आहे ऐं इन ते जेको पुछो तव्हां, उन ते बिलावल भुट्टो ज़रदारी साहिबु आहे पाण ख़ुदि, उन ते हिन पंहिंजो इन ते उहे आहिनि पंहिंजो 200 ते, ऐं PS10 ते आहे मोहतरमा आदि फ़िराल टालपुर साहिबु आहे MPA नवंदरी सिटी में, ऐं यानी कि नवंदरी एरिया में माना उन में अचे थी रतो देरो बि अचे थो उन में PS10 ते। माज़ी में तव्हां जेके मुख़्तलिफ़ इलेक्शन्स थींदियूं रहियूं आहिनि त तव्हां कंहिंखे सियासी तौर ते शेख बिरादरी तव्हांजी सपोर्ट कंदी रही आहे? साईं हमेशह असांजी जेकी शेख बिरादरी आहे पीपल्स पार्टी खे सपोर्ट कंदी रही आहे ऐं पीपल्स पार्टी खे ई सपोर्ट कंदी रही आहे, हाणे बि उन्हनि खे सपोर्ट कयूं था। असां शेख बिरादरी तव्हां जेको सवाल कयो मां वाज़िबि बि चवंदो हलां त असांजो जेके पंहिंजा सरदार आहिनि, सरदार मक़बूल अहमद शेख साहिब जन, उहे सरदार मक़बूल शेख साहिब वारा आहिनि पीपल्स पार्टी सां वाबस्ता, पर असां उन्हनि जे माना केयर आहे, उन्हनि जे करे असां पीपल्स पार्टी सां वाबस्ता आहियूं ऐं उहे जाॾे बि हुकुम कंदा असां ओॾे इंशाल्लाह हूंदासीं। हाणे पीपल्स पार्टी सां वाबस्ता आहियूं। अच्छा, त माज़ी में बि तव्हां चओ था जेतोणीकि असां पीपल्स पार्टी खे वोट कंदा रहिया आहियूं त जेको कम्यूनिटी जो सरदार आहे मक़बूल साहिबु, उहे त पीपल्स पार्टी में हमेशह कोन आहे, उहे पहिरियां त कंहिं ॿी पार्टी में आहे, पोइ उन वक़्तु बि तव्हां पीपल्स पार्टी खे वोट कंदा रहियो या सरदार साहिब जे चवण ते वोट कंदा रहियो? सही ॻाल्हि इहा आहे त इहो तव्हां जेको सवाल कयो त बिल्कुलु सही आहे। मेन मसइलो आहे साईं त असांजो शेख ताज जेको आहे, असांजो पंहिंजो जेको पैनल नवंदरो सिटी जो आहे उहो असां हाणे ठाहियो आहे। वाज़िबि मां तव्हांखे चवंदा था बिल्कुलु अॻु में असां सरदार मक़बूल साहिब जो हिते पैगाम वग़ैरह कोन हो, हाणे असां हिते शेख ताज बि असांजो हाणे ठहियो आहे। पर असांजी जेकी हिकिड़ी चवंदा हूंदा जेको एरिया आहे त ज़ाहिर असांजी बिरादरी अॻु में पीपल्स पार्टी खे वोट कंदी रही आहे, पर साहिबनि जे मुताबिक़ त हाणे जेको हुकुम जाॾे थींदो ओॾे थींदो, पर वाबस्ता पीपल्स पार्टी सां ऐं हाणे असां पीपल्स पार्टी सां वाबस्ता आहियूं। पीपल्स पार्टी उहो तव्हांजा कुझु कम वग़ैरह कंदी रही आहे शेख कम्यूनिटी जा? तव्हांजो एतिरो सारो वोट बैंक बि आहे। साईं बिल्कुलु जेके जाइज़ कम वग़ैरह आहिनि बिल्कुलु कमु थियनि था, के कोन बि थियनि था, पर माशाल्लाह कम असांजा जेके बि आहिनि तरक़ियाती कम वग़ैरह बिल्कुलु थियनि था। हिते त नवंदरे जी शेख बिरादरी सां असांजो जेको कम्यूनिकेशन थियो, उहे त चवनि था त असांजो बिल्कुलु बि कमु जेको आहे उहो नथा थियनि ऐं असां उन जे करे ई जेको शेख इताद आहे नवंदरे में असां यूनिट क़ाइमु कयो आहे। तव्हां त असांजी बिरादरी खे हमेशह पसे पुष्ट रखियो हुयो आहे, हाणे असां जेको अखि पटण लाइ ई इताद ठाहियो आहे। साईं इहो तव्हां हाणे ॾिसो त हर हंधि इताद ठही वियो आहे, हर क़ौम में इताद ठही वियो आहे। बिल्कुलु इहो त आहे हिकिड़ी सुजागी आहे ऐं माना इहा हक़ीक़त बि आहे। जिते 5 माण्हू हूंदा त ज़ाहिरी ॻाल्हि आहे उते अञा वधीक कुझु ॻाल्हि ॿोल बि थींदी, वधीक कम बि थींदा। बिल्कुलु ईअं आहे त हाणे तव्हां जिते 5 कम चवंदव उते 2 कम थींदा, 3 कम न थींदा, पर बिरादरी साहिब जा जेके आहिनि कमियूं कोताहियूं ज़ाहिरी ॻाल्हि आहे हूंदियूं, पोइ पर उहे बि इंशाल्लाह ताला असां मसाला खणी वेंदासीं पार्टी जे अॻियां त इंशाल्लाह उहे बि दूरि कंदा, पर बिरादरी जे हिसाब सां ई वेंदासीं ज़ाहिरी ॻाल्हि आहे। हीअ जेको शेख इताद तंज़ीम आहे या सियासी तंज़ीम आहे या गैर सियासी तंज़ीम आहे? न साईं सियासी तंज़ीम न आहे असांजी। न त तव्हां त वोट जी ॻाल्हि कयो था, इलेक्शन जी ॻाल्हि कयो था, चओ था त तव्हां माना असांजो जेको सरदार साहिब जे चवण ते ई यूनिट खोलियो आहे ऐं सरदार साहिबु पीपल्स पार्टी सां जिते उहो चवंदो ताते वोट कंदासीं, त इहे त सभु शयूं सियासी थी वयूं। साईं न, इहा मां तव्हांखे तव्हां जेको पुछो सवाल सियासी हिसाब सां असां न, असां हिकिड़ो सरदार जे हिसाब सां ॻाल्हि कजे। सरदार साहिब जन जाॾे वाज़िब ज़ाहिरी ॻाल्हि असां ॾिसो न बिरादरी आहे त ज़ाहिरी ॻाल्हि आहे हिकिड़ो वोट त हिकिड़ो अमानत आहे, वोट त ज़ाहिरी ॻाल्हि आहे कंहिंखे बि ॾियणो आहे, पर असांजो जेको सरपरास थियल आहे सरदार साहिबु आहे, कंदासीं त उनजी चवण ते न, पोइ पीपल्स पार्टी खे कयूं या XYZ ॿिए खे कयूं, पर वोट त असांखे ॾियणो आहे, पर जाॾे उहे वॾा हुकुम कंदा असां ओॾे ई वेंदासीं। इहो तव्हां ॿुधायो त तव्हां ॿुधायो त हिते शेख कम्यूनिटी जो जेको 5 खां 6 हज़ार वोट बैंक आहे त उहो PS ते आहे या NA जे हल्के? तव्हां जेका जुडिक्शन ॿुधायो था त उहा NA जी ॿुधायो था या PS जी ॿुधायो था? साईं इन जी PS में बि अचनि था उहे, NA में बि अचनि था। इहे न त NA त माना वॾो जुडिक्शन आहे, वॾी एरिया आहे न, त अव्हांजी शेख बिरादरी जो जेको वोट बैंक जो तव्हां काउंटिंग कयो था उहो PS जे हिसाब सां कयो था, माना हल्के PS में जे जुडिक्शन में एतिरो वोट आहे या NA जे जुडिक्शन में एतिरो? असांजो तक़रीबन PS जे हिसाब सां आहे। PS में पंहिंजे हिसाब सां आहे। उन में हिन टाइम त मोहतरमा आदि फ़िराल टालपुर साहिब जन आहिनि, बाक़ी असांजो PS जे हिसाब सां आहे। बिल्कुलु त इहो तव्हां ॿुधायो त तव्हां जेतोणीकि हीअ जेको गैर सियासी इतिहाद आहे त तव्हांजी जेका शेख बिरादरी आहे उहा मुकमल तरह हिते इन इतिहाद में गॾु आहे या कुझु बिरादरी जेको आहे उहा तव्हां सां गॾु न बि आहे?
न न माशाल्लाह साईं असां सभु शेख बिरादरी गॾु आहे तॾहिं त एतिरो असां तव्हांखे वोट बि ॿुधायो आहे ऐं तव्हांखे ॻाल्हि बि कई आहे सभु इताद में गॾु ई आहियूं ऐं कल्ह माशाल्लाह जेको प्रोग्राम थियो तव्हां दोस्तनि खे बि दावत हुई तव्हां काॾे शायदि प्रोग्राम में वियल हुआ असांखे टाइम ॾेई सघियो अॼु तव्हां ॾिनो माशाल्लाह सभु गॾु ई वियासीं ऐं जंहिं महिल ऑफिस जो इफ़्तार थियो सभु गॾु ई हुआसीं ऐं सभिनि जी माना यकजहती सां सभु असां सां गॾु ई आहियूं ऐं गॾु ई रहंदासीं अञा के दोस्त जेके ॿाहिरि आहिनि जेके विलेजिस जी तव्हां सां ॻाल्हि कई सिटी खां हटी करे उहे बि असां सां गॾु आहिनि ऐं इनशा ताला गॾु ई हमेशह रहंदा जेको हिन वक़्तु तव्हां जेको शेख इताद में जेतोणीकि तव्हां डिवीज़न जा सदर आहियो त जेके बिरादरी जे फलाह ऐं बहबूद जे लाइ को तव्हां प्रोग्राम वग़ैरह अॻ में हलाया आहिनि या हाणे आईंदा हलाइण जे हवाले सां को तव्हां वटि पॉलिसी प्लान को मैकेनिज़म साईं बिल्कुलु इनशा ताला असां शेख बिरादरी जो हिकिड़ो बिल्कुलु प्लान अॻ में हलायो कोन आहे इनशा हाणे हलाईंदासीं ऐं पंहिंजी बिरादरी जी ख़िदमत कंदा रहंदासीं जेको बि इनशा हाल पिरानाल पंहिंजो हूंदो इनशा बिरादरी लाइ वक़फ़ कयो आहे ऐं वक़फ़ अॻिते बि इनशा सॼी ज़िंदगी बिरादरी लाइ वक़फ़ आहे हिन पंहिंजे तनज़ीम खे को रजिस्ट्रेशन वग़ैरह जे हवाले सां कोई अॻु भराई का हाँ इनशाला सर हाणे असां रजिस्ट्रेशन बि कराईंदासीं बिल्कुलु पंहिंजो डिवीज़न लेवल ते जेकी पंहिंजी आहे शेख बिरादरी उहा पंहिंजी बिल्कुलु हिते रजिस्ट्रेशन पंहिंजे हिसाब सां कराईंदासीं बिल्कुलु तनज़ीम जो को तव्हां आइन वग़ैरह ठाहियो आहे को उन जा के ज़ाब्ता के जोड़िया आहिनि रिटन में सर इनशा ताला हाणे जोड़ींदासीं इनशा ताला पंहिंजे जेके बि तनज़ीम आहे जेकी मंशूर आहे असांजो पहिरियों मंशूर त असांजो इहो ई आहे त पंहिंजी हिकिड़ी बिरादरी जी ख़िदमत ख़ल्क़ी ख़िदमत जेकी बि ग़रीब गुरबो असांजो शेख बिरादरी में आहे उते उन्हनि खे तरजीह ॾियणु उते पहुचणु जेके बि मसाला हुन जा ॿुधी करे पाण उते पहुची करणु इहो असांजो मंशूर आहे ग़रीबनि जी पंहिंजी बिरादरी जी ख़िदमत करणु असांजो इहो मंशूर आहे बाक़ी इनशा जेके आहिनि 5-4 नुक़ाती प्रोग्राम इनशा तव्हांखे ॿीहर इनशा घुराए वाज़ियो कराए इनशा कंदासीं बिल्कुलु हिते सिंध में जेके बि बिरादरनि जा इतिहाद आहिनि या बिरादरियुनि जूं हाणे तनज़ीमूं जेके ठहियूं आहिनि अक्सर वो बेशतर ॾिठो वियो आहे त न उन्हनि जो को आइन आहे न दस्तूर आहे न कोई ज़ाब्तो आहे बसि ईअं ई फ्रेंडली तनज़ीमूं हलनि थियूं त उन्हनि पोइ नतीजो इहो निकिरे थो त उहे वक़्ती तौर ते हलनि थियूं ऐं यकदमि महीने ॾेढ जे अंदरि जेको आहे उहो वरी तितर बितर थी वञनि थियूं अव्हां पंहिंजे हिन तनज़ीम खे मज़बूत ऐं फ़ाल बणाइण जे लाइ वधीक छा सोचियो आहे तव्हां बि ईअं आम ॿियनि तनज़ीमुनि वांगुरु हिन तनज़ीम खे हलाईंदव या हिन जा के ख़ासि ज़ाब्ता जोड़ींदव न साईं अलाह ख़ैर करे इनशा ताला असांजो सर मेन ॻाल्हि इहा आहे त जेको तव्हां सवाल कयो त फ्रेंडली न आहे हीउ हिकिड़ो शेख इताद आहे ऐं असांजो जेको आहे सरपरस्त आला सरदार मक़बूल अहमद शेख साहिब जे हिसाब सां उहो सरदार आहिनि असांजा उन्हनि ई हिकिड़ो इहो शेख इताद कयो आहे ऐं हिकिड़ो रजिस्ट्रेशन थींदो ऐं हिकिड़ो फ्रेंडली न आहे साईं हिकिड़ो इतिहाद मज़बूत थींदो बाक़ी ॿिए हाणे जेके हलाइनि था इतिहाद उहो उन्हनि खे ख़बर हूंदी भाई असांजी रजिस्ट्रेशन थींदी ऐं मज़बूती सां इनशा पंहिंजो इतिहाद हलाईंदासीं ऐं सरपरस्त असांजा सरदार साहिब वेठा आहिनि जेको बि माना रुजू वग़ैरह हूंदो उन्हनि सां ई कॉन्टेक्ट आहे उहो ई कंदा ऐं पंहिंजी शेख बिरादरी उन्हनि सां ई मुतहद आहे ऐं इनशा ताला ईअं हलाईंदा त बाक़ी फ्रेंडली सां ईअं असांजो न इतिहाद आहे न फ्रेंडली को हीअ माना उहो इतिहाद ठाहियो आहे तेसिताईं त असां हिनखे फ्रेंडली चई सघूं था न जेसिताईं न हिन जो आइन आहे न दस्तूर आहे जेसिताईं आइन तव्हां ठाहींदव उन आइन जे कढ तनज़ीम हूंदी उन ज़ाब्ते तहत हलंदी त पोइ असां इहा आइनी तनज़ीम चई सघूं था बाक़ी हिन वक़्तु माना हुनखे असां फ्रेंडली चई सघूं था अव्हां छा चवंदव न साईं आइन जेको तव्हां चओ त आइन में त ज़ाहिरी ॻाल्हि हिकिड़ी शइ ठाही आहे त आइन में उन में बि इनशा ताला तव्हांखे असां वाज़ियो कंदासीं बाक़ी इहा फ्रेंडली न आहे हिकिड़ो ॾिसो न साईं असांजो हिकिड़ो तव्हांखे ॿुधायूं मां तव्हांखे चयो इहो तव्हांखे अॻु में ॿुधाईंदो आयुमि ऐं हाणे बि ॿुधायां थो त 20 सालनि खां वठी सरदार साहिब जन शेख इताद ठाहियो आहे पूरे पाकिस्तान लेवल ते हाणे असां लारकाणे में डिवीज़न ते ठाहियो आहे हिकिड़ो नवंदरे सिटी में जेको बि तव्हांखे ॿुधायोसीं हिकिड़ो हाणे प्रोग्राम कल्ह जेको कयो आहे पर जदोजहद हले थी इनशा ताला फ्रेंडली न हूंदो ऐं इनशा तव्हांखे हाणे शेख बिरादरी जो हिकिड़ो कम बि तव्हांखे अखियुनि सां इनशा ताला ॾेखारींदासीं बि कंदासीं बि बाक़ी ॿियनि जा जेके आहिनि इतिहाद उन्हनि जे लाइ असां कुझु न था सघूं पोइ फ्रेंडली हिन जा रजिस्ट्रेशन आहिनि न आहिनि पर असां रजिस्ट्रेशन बि इनशा कराईंदासीं ऐं इनशा ताला पंहिंजी बिरादरी लाइ कम बि कंदासीं ऐं इनशा यकजहती सां हलंदासीं बि इनशा ताला हीउ जेको तव्हां शेख इताद जो यूनिट नवंदरे में हाणे क़ाइमु कयो आहे इन जी ख़ासि वजह मक़सदु कहिड़ो आहे इताद साईं मक़सदु हुन जो कोई कान्हे मक़सदु इहो हिकिड़ो ई आहे त असांखे हिक ई प्लेटफॉर्म ते पंहिंजी बिरादरी खे करणो गॾु करणो इहो ई असांजो मक़सदु आहे ॿियो को अहिड़ो को असांजी का मक़सदु न आहे हिकु इहो ई असांजो मक़सदु आहे त पाण में हिकु थियूं ऐं हिक ई प्लेटफॉर्म ते बिरादरी हुजूं त अॻ में माना शेख बिरादरी हिकु प्लेटफॉर्म ते न हुई छा
प्लेटफॉर्म ते बिल्कुलु अहिड़ा के माना ॾिसो न मां तव्हांखे जेकॾी तव्हां हिकिड़ो सुवाल था कयो, हिकिड़ो सियासी साहिब सां बि थी वियो सुवाल त बिल्कुलु प्लेटफॉर्म ते बिल्कुलु हिक ते न हा, बिल्कुलु शेख बिरादरी हिक ते न ई की किथे दोस्त हुया की किथे हुया, छो जो चवंदा आहिनि त सिंधी में पाक हुआ त साईं किले वछेर उॾंदी आहे किलियार, असांजो किलो मज़बूत न हो। हाणे असांखे माना सम्झो किलो असांजो सरदार साहब जो मैसेज जे मुताबिक़ असां हिकिड़ो इतार ठाहियो ऐं गॾु थिया आहियूं। शेख बिरादरी पहिरियों बिल्कुलु प्लेटफॉर्म ते न, हाणे पंहिंजे प्लेटफॉर्म ते आहियूं। अच्छा, इहो बि त थी सघे थो त अॻ में जेको साईं इम्तियाज़ शेख साहिबु चूंकि पॉलिटिक्स खां न कंदो, मक़बूल साहिबु पहिरियां हिते कंदो हो, ऐं जॾहिं इम्तियाज़ साहिबु आयो त वरी मक़बूल साहिबु माना जेको आहे उनखे रखियो वियो साइड ते। हिन वक़्तु जेको ॿुधण में अचे थो पियो त मक़बूल साहिबु बि माना अॻिते सियासत में अॻिते अचणु चाहे थो, इन जे करे त न साईं जन इताद ठाहे वधीक अॻिते निकिरणु चाहिनि था ऐं सरगर्म थियणु चाहिनि था, पंहिंजी बिरादरी खे कैच कराइणु चाहिनि था। साईं असल में त वॾा त उहे आहिनि सरदार साहिब ऐं सियासत में साहिब जन जी एक्टिविटी रही आहे। साहिब जन अॻ में मिनिस्टर बि रही चुका आहिनि ऐं पंहिंजो उन्हनि जो जेको फर्ज़ंद आहे सरदार फयाज़ महमूद शेख साहिब जन बि निगरान मिनिस्टर रही चुका आहिनि। हा बिल्कुलु भाइर आहिनि ऐं इम्तियाज़ साहिब बिल्कुलु बि सियासत में आहे ऐं इन लाइ साहिब जन त सियासत में एक्टिव बिल्कुलु आहिनि ऐं उहो बिल्कुलु साहिब जन हाणे बि उहो बिरादरी साहिब सां कॾहिं बि को फ़ैसिलो कंदा आहिनि त भाइर हिक ॿिए खां परे न आहिनि ऐं ॿई सियासत में एक्टिव। साहिब बि तव्हांखे ख़बर आहे त अॻ में पीपल्स पार्टी में साहिब जन ई पाण ई मक़बूल साहिब जन रहिया आहिनि। पोइ इनशा ताला इहा ज़ाहिरी ॻाल्हि आहे त हाणे उन्हनि जा पंहिंजो फर्ज़ंद आहे फयाज़ महमूद शेख साहिबु, इनशा ताला इहा ई आहे त इनशा ताला उन्हनि खे अॻिते माना का बि उहिदो या का बि इनशा ताला पार्टी जे हिसाब सां सियासी हिसाब सां मिलंदो। ज़ाहिरी ॻाल्हि हर को पंहिंजी कोशिशि कंदो रहंदो सियासी हिसाब सां बि। आख़िर में तव्हां पंहिंजे शेख बिरादरी खे इन सचाई न्यूज़ जे चैनल जे थ्रू को पैगाम ॾियणु चाहियो? साईं मां त पंहिंजी पहिरियों त शेख बिरादरी खे दुआ ॾींदुमि त अलाह असांजी शेख बिरादरी खे कामयाबु करे ऐं हमेशह पंहिंजो आबाद रखे ऐं मैसेज इहो ॾींदुमि त मुंहिंजी जेकी बि शेख बिरादरी आहे, मुंहिंजा भाइर आहिनि दोस्त शेख बिरादरी जा आहिनि, उन्हनि खे इहो मैसेज आहे त हमेशह हिकु थी रहनि, ॿधी कनि, कंहिं बि दिलि में गे न रखनि ऐं हमेशह पाण में एको कनि ऐं जेके रुठल आहिनि दोस्त जिते बि आहिनि पंहिंजा भले केतिरा बि ग़म आहिनि रंजिशूं उन्हनि सां वञी भाकुर पाए मिलनि ऐं पंहिंजो इताद में शामिलु कनि। इहा ई मैसेज आहे। ऐं सरदार मक़बूल अहमद शेख साहिबु सरदार फयाज़ महमूद शेख साहिब जो दर दर ते शेख बिरादरी जो पैगाम पुॼाइनि ऐं हमेशह मां इहो चवंदो रहनि, वरी बि चवंदुमि त जेके बि रुठल आहिनि रंजिशूं उहे कढी करे मां पंहिंजी बिरादरी ॾे लंघी करे वञनि, उन में को एब न आहे। इहो ऐं हमेशह बिरादरी लाइ मैसेज आहे ऐं मां उन्हनि जे लाइ हमेशह इनशा दुआ घुरायां, उन्हनि जे लाइ ख़िदमत कंदा रहंदासीं। वॾी महिरबानी तव्हांजी साईं, तव्हां सचाई न्यूज़ के पंहिंजो कीमती टाइम ॾिनो। लख थोरा लख एहसान तव्हां भाइरनि। खैर नाजरीन, मज़ीद खबरें और अपडेट्स के लिए देखते रहिए सच्चाई न्यूज़। आप हमारी खबरें किसी भी वक्त यूट्यूब, ट्विटर और फेसबुक पेज पर सच्चाई न्यूज़ स्पेल है SACHAI स्पेस NEWS लिखने के बाद सर्च करके देख सकते हैं।